नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के आज के हमर ब्लॉग वीडियो में। आज हे संगवारी हो हमर गांव में कमरसठ तिहार, और मैं आप मन ला दिखाने वाला हूँ हमर गांव के कमरसठ तिहार। तो बने रहो वीडियो में लगातार, नवा नवा कहानी सुने बर मिलही आज आप मन ला। बोलो कमरछठ भगवान की जय, कमरछठ महारानी की जय। कुम्हारिन अउ कुम्हार रहय वो, कुम्हारिन अउ कुम्हार रहय, त रोज के ओकर माटी बनाना, पर पर भांठा लाने ओमन ह, अउ रोज के ओमन गघरी, मटकी, कनोजी, हांड़ी बनइया हरे। त अब रोज के जाय अउ लाने, अउ लान के का कथे, ओमन अपन जीवन जिनगी करे। अब एक दिन का कथे, अपन ननंद भौजाई गिस हे, अउ मस्त जाके अपन ननंद ला कहाथे, "मत जा नोनी, मत जा," कहिके, "त नहीं भौजी, आज महूँ जाहूँ तोर सन," अइसे कहिके। "तहाँ ले चल त जल्दी जाबो," अइसे कहिसे, दू ठन झउहा धरिन, कुदारी धरिन, अउ बंजे कले माटी लात रहय, पर पर भांठा, उहाँ चल दिन। अउ जाके उहाँ गिस हे तहन मस्त ओकर भौजी कथे, "मैं बहिर जात हों नोनी, ते मोर आत ले ते इही कर रहे रहा," अइसे कहिस। अब उही कर रहे रहा, अइसे के कहिस, अब वो बिचारी का सोचिस, का कथे, "भौजी ह बहिर गे हे, ते मैं ह ओकर आत ले माटी ल खन लुहूँ, तहन दुनों झन जाबो," अइसे कहिके। अउ उही करा जेकर माटी खनना रहय, तिही करा भिंभोरा रहय, नांग अउ नांगिन के भिंभोरा रहे रहय उही करा। अब वो खनिस हे, अउ खनते, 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 खनते वो छे ठन नांग रहय, छे ठन नांग के अंडा रहय, विही ल खन डरिस ओहा। अउ खन के देखिस ना, त ओहा छे ठन अंडा ल देखिस, त वो फोरिस, त फोर डरिस ओहा ना, त फोर के का कथे, ओमे छे ठन अंडा के नांग नांगिन के पीला रहे रहय। अउ एक ठक ला फोरिस ते फोरिस, सबो ल फोर डरिस छे ठक ला। अब ओकर भौजी अइस हे, तहन भौजी अइसे कथे, तहन का ए अइसे कथे, तेहा काबर का कथे भौजी, हादे काय थरे आ, मेहा सब फूल देखे, ओते तरमर तरमर करत हे, अइसे कथे, त उहाँ छे ठन नांग नांगिन के पीला मन ह रहे रहय। मस्त नांग नांगिन के पीला मन ह रहे रहय, तहाने का कथे तरमर तरमर करत रहय, तहान अपन ओकर भौजी कथे, "ते काबर का कथे फोरे होबे वो? ते काबर का कथे फोरे होबे? ए ह तो नांग नांगिन के हरे, चल धर माटी ल धर, अब वही, अब घर जाबो, अब काबर फोरे होबे ते ह मोला पूछ ले रहते," अइसे कहिके गा। अब वो रहिगे, अब ओमन माटी ल बोहिस, घर आ गिस। कुछ दिन के बाद में ओकर ननद ह जवान होइस, त ओला नांग नांगिन मन सराप दे रिहिस हे। अब शाम के नांग देखिस, ते जे ठन मोर, छे ठन मोर पीला ल फोरे हे, जेन मोर पीला ल मारे हे, तेकरो छे बार ले कनिहा ल टोरहूँ, अइसे कहिके नी, ओहा सराप दे दिस। कोन ला? ओकर ननद ला। ओकर ननद ला सराप दिस हे, तहन दे के अब ओमन बोहिस अउ घर आ गे, अउ नांग नांगिन अपन घर चल दिस। अउ कमरछठ अब इही दिन के बाद में ओकर शादी होइस हे, अउ मस्त का कथे, वो अपन ससुरार चल दिस, ओकर ननद रहय तउन ह, अउ जाके अउ मस्त जिनगी बितात हे, खात कमात हे मस्त। अउ कुछ दिन के बाद में मस्त गर्भवती होगे, अउ गर्भवती होगे, ओकर बाल बच्चा होगे, सबके लइका आठे पाठे बाढ़े, त वो लइका निसदिन बाढ़े, अउ बाढ़े का कथे, मस्त निसदिन बाढ़े, अउ लइका बाढ़िस तहाने मस्त खेले कूदे के लइक होइस, तहान ओकर लइका ह जवान होगे, अउ जवान होइस तहन मस्त मांगिस बरिस, अउ का कथे, मस्त राजा बाजा बजा के ओकर दाई ददा मन मस्त शादी करिस हे, अउ बरतिया गिस हे, अउ बरात जाके का कथे, ओती ले वापस आइस हे, अउ बरात ले, अउ आके पर पर भांठा में जेन करा वो फोरे रहय नहीं नांग नहीं, उहीच करा रात होइस। तहन गांव के मन कथे, "ले गए, अब गांव तीर में आ गे हन, ए भांठा हरे, अब सुबेरे चल देंगे, इही करा रहि जाथन," अइसे कहिस, हैं। अउ उही कर सब बरतिया मन रहि गे बहुत सुद्धा गा। अब रहि गे तहन ओकरा का कथे, अइहे नांग ह कथे, नांगिन ह कथे, "जा ना, ओकर पहला बच्चा के शादी होथे, अउ ओ डहान ले भी डोला ओकर वापस आ हे, अउ ओकर खड़े हे, ते जा सीधा तेहा उही कर जाबे, अउ ओकर का कथे, नइहे ला, ओकर पति ल ते डस के आबे," अइसे कहिस हे। अउ नांग रहय तउन अपन करिया भिंभोरा निकलिस, सन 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 सन, अउ ओकर पति सो रहय, उही ला डाके डस दिस। अउ डस दिस तहन अब ओहा, ओमन नइ जाने कोई बरतिया मन नइ, ओला सराप लगे रहय तेकर सेती। अउ मस्त डस दिस, अउ डस के का कथे, ओहा अपन वापस होगे, अउ सुबेरे उठ के देखिस त ओकर पति खतम होगे रहय। तहां सब झन मुंह हे सुखा गे, देखिस तहाने गा, अब कइसे होगे, कइसे होगे, अइसे कहिके। अब मस्त का कथे, ओकर मुंह सुखा गे, तहां सब झन कथे, अब भई गे गा, नोनी ला अब बिहाई होगे, त ये अपन माँ घर जाही, अउ हमन ह घर जाबो जुच्छा मुँह करके, अइसे किहिस। एतने करते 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 पाँच ठन ओकर आय, उहीच कर रात होय, उहीच कर खतम होय, आय उहीच रात होय, उहीच कर खतम होय, करते करते पाँच ठन ओकर बच्चा ह खतम होगे, जवान। अउ पाँचों झन ओकर बहू मन ह का कथे, बिहई होगे, अउ चल दिस वापस। त गाँव वाले मन का कथे, ज्योतिष पंचांग ल देखते ठहे कुम्हार, ते ज्योतिष पंचांग वाले कर देखते, पाँच झन तोर बेटा के बिहाव करे, अउ पाँच झन उही कर आथे, अउ कोन जनी जी का हो गए ते, उहीच कर खतम हो जाथे। अइसे कहिके गाँव वाले सियान मन ह कथे, ज्योतिष पंचांग ल देखते जी, ते कोई कर जाते आते कोई बतातिन, अइसे कहिके गा। त हव भाई, अब सियान के बात ल घलो माने लगथे। ते ज्योतिष पंचांग वाले ल देखतेंव, ते सही बात हे, अइसे कहिके मस्त ज्योतिष पंचांग वाले कर गिस हे। ज्योतिष पंचांग वाला कर गिस, तहन ज्योतिष पंचांग वाले मन बतावत हे, मोर पाँच ठन बेटा ह अइसे अइसे होगे जी, अब एक ठन मोर बेटा ह बाँचे हे, त कइसे करहूँ मैं ह, अइसे कथे। त कइसे करबे ते ह? त हमन बतात हन, त सुन, अइसे कथे। ते ह का कथे, लिखत जा कथे। त हव, अइसे कथे। ते ह जब जाबे, त सबित्री नाम के कनिया रही, सबित्री नाम के कनिया, तेला ते ह बिहाव करके लाबे, अइसे कथे। हव, अब जब एती ते बहू ढूंढे ल जाबे त, अउ जब छत्ता घाम रही, त ते छत्ता ल मत ओढ़बे किहिस। परपर भांठा म रेंगबे त छत्ता ल मत ओढ़बे किहिस। अउ भोमरा जरही, त ते चप्पल ल झन पहिनबे किहिस, भोमरा जरही त। अउ पानी रही, पानी, त ते चप्पल ल पहिनबे किहिस, पानी भीतरी चप्पल ल पहिनबे किहिस। अउ ते वो पार जाबे, छइहां रूख में बइठबे, त ते छत्ता ल तानबे, अउ सबित्री नाम के कनिया ल ते ह बहू बिहा के लाबे, अइसे किहिस। तहन हव, अइसे कहि किहिस ना, अउ लिखिस सबो ल बिचारा ह, अउ लिख के अपन घर आगे। तहन मस्त का कथे, बहू खोजे बर गिस हे। त ये दे हमर गाँव जादू टोला नरवा सा परथे नदिया नी, तसने मस्त गिस हावे। तहने अब उहाँ टूरी मन आय रहय तरिया में, अउ ये पार हमर गाँव, वो पार खोरा टोला, बीच में नरवा हे, तइसे नहाय बर कहिके गा। अब आ हे मस्त नहात हे वो बिचारा ह, परपर भांठा में रेंगी त चप्पल ल नी पहिनी त टूरी मन देखतेच हे। अई सियारू गा बूझ होही काया, अउ भोमरा जरत रही त चप्पल ल नी पहिनिस हे, अउ पानी गिरत हे त वह पानी भीतरी निंगे, नदिया भीतरी, त वह चप्पल ल पहिन के निंगत हे, अइसे कहत हे। त वो टूरी का कथे, सबित्री नाम के कनिया हे, हाँ, तुमन का जानहू या? ए ऊपर में रही ते सांप, डेरहू, कीरा मकोरा ते देख लेबे, अउ पानी भीतरी रेंगबे, त उहाँ का रही ते थोरे देखबे, अइसे कथे। हाँ या, तोरे बात सही हरे, अइसे कथे। अब ए पार ले ओ पार नहाकिस ना, त रूख के छइहां म बइठिस हे, तहन छत्ता ल तानिस हे, छत्ता ल तान के गा, छत्ता ल तानिस हे तब कथे, का कथे, कइसे या, एहा बड़ा आरुगेच होही का, या बिल्कुल अड़ानीच होही का? अब घाम में रही त छत्ता ल नी ओढ़िस हे, अउ छइहां म बइठे हे त छत्ता ल ओढ़े हे, त बिल्कुलेच होही का या, अइसे कथे। नहीं हे वो, बने हे वो, दिमाग लगाव तुमन ह। ऊपर में चिरई बइठे हे, चिरगुन बइठे हे, कहीं बइठे हे, कौआ बइठे हे, त मुड़ में हग दिही ओकर, त वो कहाँ के बनही? अउ छत्ता में ओढ़े रही, त छत्ता में परही। अई तेकर सेती वो ओढ़े, वो दिमाग वाले, तुमन ओसने गोठियाथो बहिनी। चल, हमर दाई ह गारी दिही, बड़ जान के नहाय ला आहन, अइसे कहि किहिस। अपन अपन कपड़ा पहिनिस, अउ ओमन ह अपन अपन घर चल दिस। अउ इही गाँव में वो बिचारा जाना रहय। कुम्हारिन कुम्हार खोजत खोजत अब बिचारा रहय त उन ह गिसे कुम्हार के गाँव में, अउ बतइसे, नोनी मन ल पूछिसे, अइसे कुम्हारिन रथे का ओ, अइसे कहि किहिस, त हव, अइसे कहि किहिसे, अउ गिसे मस्त, अउ जाके का कथे, तुँहर घर आ हन रे भई, अब एदे लइका मन बतइन हे ते लड़की खोजे बर आ हन, अइसे कथे, का नाम हे नोनी के कथे, तहन सबित्री, त ओला जरूरत रहय सबित्री नाम के कनिया के, सबित्री नाम हे, हमन काबर नी देबो, लड़की हमन देंगे, अइसे कथे। अब मस्त का कथे, लड़की दिसे ओला, अब बतइसे, तहन बतात हे, मोर पाँच झन बेटी बेटा होगे, त मोर बहू मन आधा आधा बीच ले खतम होगे, अब इही मोर आखिरी बहू हरे, त मैं एकरे करा आहूँ भई, अइसे कहिके, त वो लड़की ह सुनत रहय, दिमाग वाले ला लड़की सुनत रहय, तब बोलथे ओ ह, का कथे, कइसे करबे भई, अइसे कहिके, त वो बतावत हे, तेला सुनत हे, तब कथे, ओ नी सरमाइस ओ सबित्री नाम के कनिया ह बतात हे, त तेंह का कथे, मोला कहीं कहास बाबू, जब ते आबे, मोर घर डोला लेके आबे, मोर घर डोला लेके आबे, तब बहुत बड़े चरिहा लाबे किहिस, इतना बड़े चरिहा लाबे, अउ सील लाबे किहिस, अउ लाई लाबे किहिस, अउ दूध लाबे, दही लाबे किहिस। ते हमर घर आबे त दूध दही लेके लाबे, अउ ते हमर बरात आबे त सील ला मत भुलाबे, सब ला भुलाबे भुलाबे, लेकिन सील अउ चरिहा अउ पोनी, कपास, तेला धर के ते आबे, सबो ल बरतिया आबे त, अउ भुला जाबे त लिख ले किहिस। हई? तहन हव दाई अइसे कहि किहिस हे, अउ मस्त लिखिस हे कापी में, अउ धर के वापस अपन घर में अइस हे, अउ बराती के तैयारी करिस हे, अउ मस्त बराती गिस हे त सील, दूध, दही, लई, कपास, अउ बहुत बड़े चटनी, चरिहा धर के गिस हे, अउ मस्त अइस हे ओ डहर ले सजा के बिहाव करके अपन छोटे बहू ल लात हे सबित्री ला, अउ जिही करा ओ परपर भांठा रहय, जिही करा ओकर पांच झन कुरा ससुर मन खतम होय रहय, उहीच करा अउ रात होगे। अब देख भगवान कइसे लीला रचे रथे तेला, हई? अउ उहीच कर फेर खतम होगे। तब वो जानत रहय, तब बोलिस हे कि कहाँ हे तुमन ला हो, ते ह मंगाए रहेन, ते लाने हो सियान कथे अपन ससुर ला। हव दाई लाने हों किहिस हे, तहन ए दे दूध ला दिस हे, अउ का कथे से लई ल दिस हे, अउ सबो निकाल निकाल के दिस हावे, अउ दूध दही कपास ल मस्त, अउ दूल्हा बाबू नी जाने, कोई नी जाने ना, अउ मस्त का कथे निकाल के दिस हावे, अउ चढ़ाइस हे, अउ चढ़ा का कथे किहिस हे कि का कथे जेकर दूल्हा बाबू सोए रहय नी, तिही कर मस्त चढ़ा के का कथे बोलिस हे। पहिली का कथे मेहल जठाइस पोनी ला, तेकर पाछू दूध ला, महूं ल देबे पार्वती एक कनी वो, दूध दही, दूध दही का कथे चढ़ाइस हे का महूं ल दे। तहन ओकर बाद में दही ला, आई हाथे में चढ़ाए नहीं, में चढ़ाए का कनी। दूध दही मस्त चढ़ाइस हे में दे दही ला। अउ ओकर ऊपर सील ला करिस हे, वह करिस हे, बइठिस हे, अउ ओकर आदमी सोहे नी, तेकर तिही बर ले आना रहिस हे ओला। तहन नांगिन ह का कहत हे? नांगिन ह का कहत हे, जा ओकर आखिरी बेटे एक ठन बचे हे, अब डस के आबे, अइसे कहि किहिस हे, 12 बज गे रात ह किहिस। अउ मस्त का कथे वो नांग ह निकलिस हे अपन भिंभोरा ले, अउ निकल के का कथे वो ह का निकलिस हे, अउ जिही करा ओकर दूल्हा बाबू सोए रहय नी, तिही कर गिस हे, अउ जाके त वो ह लई, लवा, सटनी, मटनी पूरा धर के तैयारी करे रहय, अउ ओमन कोई नी जाने ओकर पति सोए हे ते करा, अउ मस्त इंतजार करत हे, नांग रहय ते सनसन, सनसन निकलिस अपन इहे ले, बिला ले, अउ निकल के का कथे अइस हे, अउ आके ओला डसे बर जावत हे, त वो लई लवा ल करे रहय नी, तिहा मस्त जाके वो पूरा लपटा गे, लपटाइस तहन वो चरिहा ल ढांक दिस ओकर ऊपर, अउ ढांक के का कथे, ढांक के ओहर सील ल लदक के, लदक के ओकरे ऊपर बइठ गे। अउ ओहर मस्त लपटाए नांग ह। अब का कथे लपटाए तहने अब अइसने, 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 अइसने बहुत 2 बज गे रात ह। अब नांगिन कहत हे कइसे नी आए, नांगिन कहत हे कइसे नी आत हे मोर नांग, अइसे कहिके गुस्सा होत हे। अब आत नइ हे भई, आवत नइ हे भई, अइसे कहिके अपन भिंभोरा निकलिस सरसर, सरसर। सरसर, सरसर निकलिस हे। अउ आके कथे त उहाँ बइठे रहय सबित्री ह, ओकर पति ल धर के। दे मोर सोहाग ला कहत हे नांगिन ह, जान डरिस। दे मोर सोहाग ला कहत हे, ए नांगिन हे सबित्री ला। त वो का कहत हे सबित्री ह, ते ह मोर पांच ठन सोहाग ला दे, तब मैं तोर सोहाग ला दूहूं, नी त मैं देबेच नी करों, अइसे कथे। तब मैं तोर पांच ठन सोहाग ला, का तोर पांच ठन सोहाग, मोर पांच ठन सोहाग ला ते याद कर, मोर पांच ठन सोहाग ला दे, तहन मोर एक ठन सोहाग ला दूहूं, मोर पांचों ठन सोहाग ला। अइसे करते करते पूरा गांव वाले जान डरिस, ओकर सन बात विवाद होत हे त गा, पूरा गांव वाले मन जान डरिस, तहन उठिस हे, अउ का कथे, चल अब हार खा गे, सबित्री सन हार खा गे। त कथे गांव वाले मन चको सब झन उठिस हे, अउ उठ के का कथे, ओ मन ला बोलत हे, जा चल, जे जे कर तोर दे हे, तहन मैं तोर तो सोहाग ला जिंदा धरे हूं कहत हे सबित्री ह, तहन मैं तोला छोड़ दूहूं कहिके। तहन मस्त जे जे कर माटी दे रहे हो, गांव के दाई ददा हो, बरतिया हो ते मन, ते मन जानत हो, कोई सियान हो चे, त मोर पांच ठन कुरा ससुर मन ह ला माटी दे हो, ते ते कर लेगो। अब ये नांगिन ह किहिस, नांगिन ला पांच ठन माटी दे रहय, ते ते कर निंगिस हे राम राम कहिके सब मन ओकर कुरा ससुर मन ला, अउ सबित्री नाम के कनिया रहय तउन ह सुग्घर अकन ले जी के बइठिस हे, अउ राम राम कहिस त गांव वाले मन कथे, अब पांचों ठन पति हे जी गे, अउ ओ त पांच गांव म ओकर हे बहू हे, त ओला लानो जाव अइसे कहि किहिस हे। मस्त का कथे, गांव वाले मन ह पांचों गांव दउड़त हे, कते उहां जात हे, कते उहां जात हे। अउ सुग्घर अकन ले ओकर बहू मन म सज के डोला म अइसे मस्त, अउ सज के डोला म आके का कथे, ओकर पति मन जिंदा रहय, ते मन ला जियइस हे। तब अउ सब पांच ठन, एक ठन डोला म पांच ठन डोला, पांच ठन में छे ठन डोला, त गांव वाले दाई ददा मन कहत हे, अउ का कथे, बस्ती के मन कहत हे, अउ बरतिया गे रहय ते मन, नहीं भई, सवित्री के डोला ह आघू रही कथे। त सवित्री ह सबले छोटे हरे, त मोर डोला कइसे आघू रही? अब मैं ह तो, त ते सब ला बचा हस दाई, ते ह कहाथे। ओमन ह गा, त मैं बचा हों त का होइस, लेकिन मैं बड़े हों त का होइस, लेकिन मैं ह सबले मोर पीछू ह डोला म रही, सबले पीछू रही मोर डोला ह। अइसे कहिके त ओकर गुन के महत्व हे, लेकिन वो समझदार हे, लेकिन वो गुन के महत्व नइ करिस ओहा। अपन का कथे, सबले पीछू रखिस हे, आघू के आघू, बड़े के बड़े, छोटे के छोटे, अउ सबसे पीछू में सवित्री के ह, अउ छेव झन ओकर हे बहू, अउ छेव झन ओकर बेटा, अउ वो सवित्री नाम के कनिया ह, सबके जीवन दान दे, सबके ओकर पति धनी, सबके का कथे, पति मन सदहिन खुश रहो, सदहिन सोहागिन रहो, सब उपसहीन बहिनी मन के बने, तइसे सुनइया दाई ददा मन के बने, अउ सदहिन ए कमरछठ भगवान ला मत छोड़हू, कमरछठ महारानी ला एकर शरण में आके, अउ मस्त का कथे सुग्घर अकन ले सास ससुर दाई ददा मस्त सजे रथे अउ सजाए रथे, सब ले एक समान मानहू। बोलो कमरछठ भगवान की जय, कमरछठ महारानी की जय। फूल के वर्षा कर दे ना। सुख संपत्ति घर आवै, सुख संपत्ति घर आवै, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी। जय जय शिव शंकर भोला महादेव, जय जय शिव शंकर भोला। ये इस प्रकार से हमर कमरछठ के विसर्जन हो चुके हे। अउ विसर्जन के बाद में वीडियो लेकर हमन बंद करन संगवारी हो। वीडियो कैसे लगिस आप मन बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ वीडियो ल पूरा उरकत ले देखे हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ कमरछठ के कहानी सुने हो, कैसे लगिस बिल्कुल बताहू। नरियर वरियर बांटत हे अउ नरियर खा के जाहू कहाथे। त संगवारी हो, सादर बिदा देव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।